नमस्कार बंधुगण, आमर ये नुआ एपिसोड तरफरु आपण मानकु स्वागत। सौरजगत रे पृथ्वी हेउची एमिति एकमात्र ग्रह जेउठी पानी, पवन, गछलता एवं अनेक छोट बड़ जीव सहित मनीष बंचिबा पई एक सुंदर वातावरण रहिछि। सेथिपई तो पृथ्वी को नील ग्रह बोली कुहा जाए। एई नील ग्रह रे रही मनीष बहुत उन्नति करि पारिछि। उन्नत मानर टेक्नोलोजी सामग्री तैयारी करिबा द्वारा पृथ्वी रे घटुथिबा घटना एवं पृथ्वी बाहरे घटुथिबा घटना को मनीष अति सहजरे जानि पारुछि। एई पृथ्वी रे रही मनीष एमिति अनेक किछि करि पारिछि। किंतु आपण जानंती आमको सबु किछि देउथिबा एई पृथ्वी केउठु आसिला एवं किपरि तैयारी हैला। आज मु आपनकु कहिबी शून्य रे भासुथिबा धूलिकणा, गैस एवं छोट छोट चट्टाणरू संपूर्ण पृथ्वी तैयारी हेबा पर्यंत घटिथिबा एही रहस्यमय घटना को आपनकर निज चैनल जीपी रहस्य रे। आज प्राय 4.6 मिलियन वर्ष पूर्वे शून्य रे भासुथिबा अनेक धूलिकणिका एवं छोट छोट चट्टाण गुड़िक ग्राविटी जोगु परस्पर मध्यरे जोड़ी हेबाकु लागिले। एही जोड़ी हेबा प्रक्रिया लक्ष लक्ष वर्ष धरी चालिबा फଳରେ एक विशाल गोलाकार चट्टाण रे परिणत होला। एही गोलाकार पिंड हेउछि आम पृथ्वी। सेतेबेले एहा अत्यंत गरम थिला, कारण सेतेबेले ही पिंड संपूर्ण उत्तप्त लाभारे परिपूर्ण थिला। एहार उत्ताप प्राय 1200 डिग्री सेल्सियस थिला। अर्थात अनुमान कले एही जागा सेतेबेले नर्क ठारू भी कम नथिला। एमिति अवस्थारे पृथ्वी लक्ष लक्ष वर्ष धरी बीतिबारे लागिला। आज प्राय 4.5 मिलियन वर्ष पूर्वे एक बड़ धरणर उल्कापिंड पृथ्वी आड़कू माड़ी आसिला। आपनकू कहि रखे जे उल्कापिंड मध्य एक छोट छोट ग्रह अटंती। सेतेबेले आसिथिबा एही उल्कापिंड बा ग्रह आजिकार मंगल ग्रह सह समान थिला। एही उल्कार नाम थिया। देखंतु ये हेउची सेई ग्रह थिया। एही उल्का सेतेबेले सेकेंड प्रति 15 किलोमीटर बेगरे पृथ्वी आड़कू माड़ी आसुथाए। एही उल्का पृथ्वी रे बाड़ाई होई एक बड़ धरणर विस्फोरण घटिला। एही विस्फोरण रे खंड खंड होई जाइथिबा अंश ग्राविटी जोगु पुणी गोलाकार हेबारे लागिला एवं गोलाकार होई पृथ्वीर निकटरे रहिबाकू लागिला। एही गोलाकार ग्रहटी हेउछि चंद्र। आपण जानती पृथ्वी निकटरे चंद्र थिबा जोगु पृथ्वीर बहुत उपकार हुए। आमे चंद्र विषय रे अलगा गोटे एपिसोड रे आलोचना करिबा, जहा फल रे चंद्र विषय रे आमे अधिक जानि परिबा। चंद्रर सृष्टि हेबा परे प्राय 60 कोटी वर्ष बीतीगला। एहारी मध्यरे पूर्व परी एमिति पृथ्वी उपरे उल्का पड़ुथाए, पुणी लक्ष लक्ष वर्ष धरी पृथ्वी ठंडा हेउथाए। मोटामोटी भावरे कहिबाकू गले एहारी मध्यरे पृथ्वीर विशेष किछि परिवर्तन हेला नाही। किछि वैज्ञानिकଙ୍କ मतरे सेही समय पृथ्वी उपरे जो कोटी कोटी एस्ट्रॉयड आसी पड़ुथिला एहाकू द लेट हेवी बम्बार्डमेंट बोली कुहा जाउथिला। एही एस्ट्रॉयड सहित खनिज पदार्थ, कार्बन, प्रोटीन सहित जल मध्य पृथ्वी पृष्ठ रे आसी जमा हेबारे लागिला। एमिति कोटी कोटी वर्ष धरी उल्कारे जल आसीबा फଳରେ
ପୃଥିବୀ ଥଣ୍ଡା ହେବା ସହିତ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ ପୃଥିବୀରେ ପାଣି ମଧ୍ୟ ଜମା ହେବାରେ ଲାଗିଲା, ଯାହାଦ୍ୱାରା ପୃଥିବୀରେ ଅନେକ ସାଗର ଏବଂ ମହାସାଗର ତିଆରି ହୋଇଗଲା। ପ୍ରାୟ 3.9 ମିଲିୟନ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ପୃଥିବୀରେ କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍, ମିଥେନ୍, ଆମୋନିଆ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଏହି ସମୟରେ ପୃଥିବୀର ଘୂର୍ଣ୍ଣନ ଶକ୍ତି ବହୁତ ଅଧିକ ଥିଲା। ଆଜିର ସମୟରେ ଏକ ଦିନ ଯେମିତି 24 ଘଣ୍ଟାକୁ ନେଇ ହୁଏ, ସେତେବେଳେ ତାହା ଏକ ଦିନ 15 ଘଣ୍ଟା ଥିଲା। ଏହାପରେ ସମୁଦ୍ରରୁ ଏକକୋଷୀ ଜୀବ ବ୍ୟାକ୍ଟେରିଆର ଉତ୍ପତ୍ତି ହେଲା। ଏହି ବ୍ୟାକ୍ଟେରିଆ ସୂର୍ଯ୍ୟରୁ ଆସୁଥିବା କିରଣକୁ ଆହାର କରୁଥିଲେ। ଏହି ଜୀବ ପୃଥିବୀରେ ପ୍ରଥମେ ଉତ୍ପତ୍ତି ହୋଇଥିଲା। ଏହି ବ୍ୟାକ୍ଟେରିଆ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣକୁ ଡାଇଜେଷ୍ଟ କରି ଯେଉଁ ବର୍ଜ୍ୟବସ୍ତୁ ପରିତ୍ୟାଗ କରୁଥିଲେ, ତାହା ହିଁ ଅକ୍ସିଜେନ୍ ଥିଲା, ଯେଉଁ ଅକ୍ସିଜେନ୍କୁ ଆମେ ନିଶ୍ୱାସ ନେଇ ବଞ୍ଚିଥାଉ। ଯଦି ପୃଥିବୀରେ ଅକ୍ସିଜେନ୍ ନଥାନ୍ତା, ତେବେ ଏଠି ଜୀବନ ବି ନଥାନ୍ତା। ଆଜିଠାରୁ ପ୍ରାୟ 3.4 ମିଲିୟନ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ପୃଥିବୀରେ ଜୀବନ ତିଆରିର ଆରମ୍ଭ ହେଲା। ଏହିପରି ସମୟ ବିତିବାରେ ଲାଗିଲା। କୋଟି କୋଟି ବର୍ଷ ବିତିବା ପରେ କୋଟି କୋଟି ବ୍ୟାକ୍ଟେରିଆ ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ନେଲେ। ବ୍ୟାକ୍ଟେରିଆଙ୍କ ବୃଦ୍ଧି ହେବା ସହିତ ପୃଥିବୀରେ ଅମ୍ଳଜାନର ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହେବାକୁ ଲାଗିଲା। ସାଙ୍ଗମାନେ, ଏକକୋଷୀ ଜୀବ ସୃଷ୍ଟି ହେବା ପରେ କ'ଣ ହେଲା? ପୃଥିବୀକୁ ଡାଇନୋସର କିପରି ଆସିଲେ? ଏବଂ ଡାଇନୋସର ମାନଙ୍କ କେମିତି ଅନ୍ତ ହେଲା, ତାହା ସହିତ ମନୁଷ୍ୟ କିପରି ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମ ନେଲେ, ଆମେ ଆଉ ଗୋଟିଏ ଏପିସୋଡ଼ରେ ଜାଣିବା। ଏହି ଏପିସୋଡ଼ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ଜିପି ରହସ୍ୟକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଲାଗିଛି, ତେବେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲିବେନି। ଆପଣମାନେ କେଉଁ ବିଷୟରେ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କମେଣ୍ଟ ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତୁ। ସେହି ଭିଡ଼ିଓ ଆଣିବାକୁ ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଏହି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।